यार 6 बज गया है, अभी भी इतना धूप है. लाइक बैंगलोर वेदर यार. इतना धूप 6 बजे को कहाँ. गॉड. ये we came out for walk. जंगल में रहती हूँ मैं. kind of. Now we are going into more jungle. See. Ouch. Mama. Oh God. ये दौड़ा दौड़ा के लेके चल रहा है. जंगल जंगल. I love jungle. Literally make me run. Mama. जंगल जंगल. इधर पे मॉर्निंग पे लोग पॉटी करने आते हैं. सीरियसली हम टेलिंग यू. एक बॉटल और लुंगी पहन के आते इधर पे एंड अंदर पे पॉटी करके चला जाता है. ये मेरा बेबी. व्हाट यू डूइंग बेबी. अब और अंदर जाएंगे. Ouch. शू कर रहा बच्चा. इधर पे मस्त वाला रिजॉर्ट काइंड ऑफ है आई गेस. ओल्ड वन. वेट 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 वेट. गिर जाएंगे. इसकी माँ की. देखो कितना धूप है. That's me. And that's me too. See. Some kind of something.